श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ। गणानां त्वा गणपतिगुं हवामहे कविं कवीनाम् मुभमश्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणस्पतः नः शृण्वन्नोतिभिस्सेदसादनम् प्रणो देवी सरस्वती वाचेभिर्वाजिनीवती धीनामभित्रयवतो गणेशाय नमः सरस्वत्यै नमः श्रीगुरुभ्यो नमः। हरिः ॐ। निधनपतये नमः निधनपदान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः स्वर्णाय नमः स्वर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः सर्वाय नमः सर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः एतत्सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम् सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः। भवे भवेनाथि भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूत गगनाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरथरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो पुरुषस्य विद्मसहस्राच्यस्य महादेवस्य धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे चक्रतुण्डाय धीमहि तन्नो नन्दी प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नः षण्मुख प्रचोदयात्। तत्पुरुषाय विद्महे सुवर्णपक्षाय धीमहि तन्नो गरुड प्रचोदयात्। वेदात्मनाय विद्महे हिरण्यगर्भाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात्।
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् वज्रनखाय विद्महे तीक्ष्णदघ्रष्ट्राय धीमहि तन्नो नारसिंहः प्रचोदयात् भास्कराय विद्महे महद्वितिकराय धीमहि तन्नो आदित्यः प्रचोदयात् वैश्वानराय विद्महे लालीलाय धीमहि तन्नो अग्निः प्रचोदयात् महादेव्ये च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् साईश्वराय विद्महे सत्यदेवाय धीमहि तन्नः सर्वः प्रचोदयात् साईरामाय विद्महे आत्मारामाय धीमहि तन्नो बाबा प्रचोदयात् महादेव्ये च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि यो लक्ष्मीः प्रचोदयात् ॐ कात्यायनाय विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् आञ्जनेयाय विद्महे रामदूताय धीमहि तन्नो हनुमत् प्रचोदयात् आपदः महद्धारं दातारं सर्वसम्पदः लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूय नमाम्यहम् आर्तानामार्तिगन्धानां भीदानां भीदिनाथनं दशदां कालदण्डं रामचन्द्रं नमाम्यहम् नमः कोदण्डहस्ताय सन्देशसराय च खण्डितालदैत्याय रामाय आवन्निवारणे रामाय रामभद्राय रामचन्द्राय विवसे रघुनाथाय नाथाय सीताय पदये नमः अकृतप्रकृतस्तैव वाक्कृतस्थो महाबलौ आगर्णपूर्णन्बाणो रक्षेतां रामलक्ष्मणो अत्यन्नमाकृतो नित्यं सामभारतलक्ष्मणः अच्युतानन्दो गोविन्दनमोद्धारणमेजयात् तस्यन्दे सकलारोहा सत्यं सत्यं वदाम्यहम् सत्यं सत्यं मनःसत्यवदुरुच्छापदमुच्यते वेदाशास्त्रं परं नास्ति शिवं केशुमाध्वरम् हरिरेद्धरिमोदेवे अधिकृत्य जलहरे औषधं जाग्रदोहं देहो नारायणो हरिः आलोट्य सर्वशास्त्राणि विचार्य पुनः पुनः यमेहं भुवनस्पन्दं देहो नारायणो हरिः ॐ सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधे नमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ श्री गणेश जय गणेश जय गुरुदेव साई महेश श्री गणेश जय गणेश जय गुरुदेव साई महेश श्री गणेश जय गणेश जय गुरुदेव साई महेश पार्वती Hey,
दादा नमो नमो शांति समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु समस्तलोका सुखिनो भवन्तु शांति शांति शांति। बोलो भगवान श्री सत्य साई बाबा जी